आज हमन फेर वापिस आ गे हन और आज के सब्जी में आप मन ला बनाए बर सिखाबो आलू के सब्जी और गंवार सेमी, है ना। आलू ले हन, गंवार सेमी ले हन, टमाटर हे कटे हमर करा, देख सकत हा आप मन, और मिर्चा, लहसुन। अब बाकी आप ला जो है मसाला में का लगाना है, कैसे लगाना है, का करना है, इमे कुछू करे के आवश्यकता नहीं है। यदि आप बाहर में हा, आप करा मसाला नहीं है, मिर्चा नहीं है, लहसुन नहीं है, हल्दी नहीं है, ओकर बिना भी सब्जी ला बनाया जा सकत है और बहुत सुंदर तरीके से बनाया जा सकत है। एकर लिए करना का है, फिलहाल हमर करा तो हमन रख ले हन, है ना, हमर करा से मसाला है नहीं, बहुत जन जो है मसाला के सब्जी खाना परहेज रखथे, तो हमन ओकर लिए आप मन ला जो है इस सब्जी ला जो है बिना मसाला के बनाए बर सिखाबो। काके बिना मसाला के सिर्फ डालबो हमन हल्दी, ओनली हल्दी। तो शुरू करथन संगवारी हो, हमर कढ़ाई गरम हो गए है, है ना, कढ़ाई गरम हो गए है। सब्जी ह ओमन बर ज्यादा फायदेमंद रहने वाला है, जेमन जो है बाहर में रहते हैं, खास करके स्टूडेंट लइका मन, तो जेमन करा जो है ज्यादा नहीं डालना है मसाला वगैरह या फिर ज्यादा कुछ करना है नहीं, है ना, सिर्फ हल्दी में काम चलाना है, तो ओमन बर जो है कहीं ज्यादा अच्छा होने वाला है आज के रेसिपी। तो देखत रहा आप मन, बने रहा हमर चैनल संग। तो संगवारी हो, हमर तेल गरम हो गए है, मिर्च एमे लहसुन डाल देथन एमे, ये डाल दे मिर्च लहसुन। अब एमे हल्का का करना है, आप मन ला बताए हन लहसुन के रेसिपी में, लहसुन जब तक लाल कलर के दिखी नहीं, तब तक जो है आप ला अगला मटेरियल में डालना है नहीं, है ना। तो थोड़ा लहसुन के हमन वेट करथन, लहसुन ला थोड़ा सा लाल हो देना है, लहसुन ला का हो देना है, लाल हो देना है। लाल होए के बाद जो है टमाटर डाल देबो। टमाटर ला जैसे हमन काट के रखे हन, मैं आप मन ला बतात हूँ, टमाटर ला भी काटे के जरूरत नहीं है, है ना। एकर आप मन ला एक दिन विशेष प्रकार के ट्रेनिंग देबो, विशेष प्रकार के बनाबो कि हमर करा आलू उबले रही लेकिन आलू कटे नहीं रहे, टमाटर गोल रही लेकिन कटे नहीं रहे, है ना। तो बिना कटे वाला सब्जी मन ला आप मन एक दिन बना के सिखाबो, तो कैसे लागथे तेकर टेस्ट जरूर बताबो। एकर सब्जी बनाहा आप मन गंवार सेमी और आलू के, एला बड़ झन गंवार फल्ली भी कथें। तो आप मन जो है दोनों के सब्जी बनाहा हमर रेसिपी के हिसाब से, कैसे लागथे आप मन जरूर बताहा। तो संगवारी हो, हमर लहसुन हर लगभग लगभग जो है थोड़ा थोड़ा अपन कंडीशन में, लाल होए कंडीशन में चालू हो गए ना। और मिर्च के भी देखा, मिर्च ला कैसे पकाना है ये आप मन ला थोड़ा बतात हूँ यहाँ पे। मिर्च आप मन देखत हा, है ना, ये जो मिर्च बहुत बारीक कटे है हमर करा, तब मिर्च जो है जब व्हाइट व्हाइट कलर के दिखे लगी हल्का से ऐसे, ठीक है। मिर्च ल जलाना नहीं है आप मन, मिर्च ल जलाहा तो होही का, ओकर जो टेस्ट रथे मिर्च के वो चल देथे, तब मिर्च ला आप मन ला जलाना बिल्कुल भी नहीं है। ओकर लिए कथों आप मन ला मैं, धीरे चले सुरक्षित पहुंचे, यानी कि आंच ला कम रखे करा, है ना। का संगवारी हो, धीरे काम से जो बनथे ना, काम बहुत अच्छा रथे, बहुत लंबा समय तक चलथे। अच्छा काम जो है बहुत धीरे से होथे, बहुत लंबा चलथे, टिकाऊ रथे, है ना। अब एमे टमाटर ला डाल देथन। एमे जो है टमाटर ला डाल दे हमन। अब मैं पहले बताऊँ आप मन ला, यहाँ पे हमन ला नमक वाला काम बिल्कुल भी नहीं करना है। हल्का, एकदम हल्का जो है टमाटर ला पकन देना है। ओकर बाद हमन आगे के काम जो है फर्दर स्टार्ट करबो। त हमन टमाटर ला हल्का से ढक दे हन, है ना। तब तक थोड़ा सा है बाकी गुड़बांट कर लेथन। अउ आप मन कैसे है, का हाल चाल है, आप मन धान लुए चालू होइस कि नहीं, फसल कटे चालू होइस कि नहीं, कमेंट करके जरूर बताहा, हैं। मोला तो लगथे ये साल जो है धान कटाई बहुत जल्दी स्टार्ट हो गए है और जाड़ थोड़कन बाढ़ गए है, है ना। ये दिन में जो है कंबल ढक के सुते के ज्यादा मन करथे, तो आप मन ध्यान देहा, पढ़ैया लइका मन, परीक्षा घलो बहुत नजदीक आ जाही। जाड़ के दिन संगवारी हो, दिन ह कैसे भागथे समझ नहीं आए। कॉलेज जहा बस में चढ़ के, फिर बस में चढ़ के आहा ना, तो दिन पहा जाथे। तो याद रखा, खाए के बाद जो है, जोन पढ़े है, तेला एक बार समाचार जैसे जरूर पढ़े करा, है ना। खाली रफ कॉपी में जो लिखे है, तेला पलटा ऐसे पन्ना ला। मोला तो लागथे कई झन जो है, ओहो काम ला नहीं करे। समय आप मन ला दिक्कत जही, बहुत बड़े दिक्कत जाने वाला है। फिर बाद में आप मन परीक्षा बोर्ड के सहारा लिहा, गुरुजी कतको पढ़ाए लिखाए, आप मन तो पास हो परीक्षा बोर्ड ला पढ़ के, है कि नहीं? का बोर्ड ला पढ़ के? परीक्षा बोर्ड ला पढ़ के। मतलब खुद के बोर्ड ला छोड़ के दूसर के परीक्षा बोर्ड ला पढ़ के पास होना है। वाह रे गजब, है कि नहीं? एहू बात के ध्यान रखिहा आप मन। त कंबल ला ढांकिहा अउ भीतरी में परीक्षा बोर्ड ला खुसार लिहा, अउ मोबाइल के लाइट ला जला लिहा, अउ ज्यादा नहीं, 1 घंटा पढ़िहा आप मन। ओकर बाद व्हाट्सएप चैट सैट दुनियादारी करत रहिहा, फेसबुक तीन तूफान चलात रहिहा, हमला मतलब नहीं है। कई झन मार रे मार रे, पीट रे पीट रे, धर रे धर रे लगा रही, फ्री फायर, पबजी। अउ हम आज आप बनाथन फ्री फायर अउ पबजी, एक ठो लाइन मिल गे, फ्री फायर अउ पबजी। आज हमन आप मन ला बनाए बर सिखाथन आलू अउ गंवार सेमी की सब्जी। गजब, का बात है संगवारी हो। ये बात में हमारे यूट्यूब चैनल जरूर सब्सक्राइब मारिहा अउ लाइक मारिहा, ठोकिहा, ठीक है। देखथा जरूर आप मन, लेकिन सब्सक्राइब कम करथा संगवारी हो। हमारे चैनल पहली बार छत्तीसगढ़ में है, रसोईया चैनल। अइसने चैनल ना तो आप मन ला मिलही, ना तो देखे बर मिलही, ना तो अइसने बनाए बर सिखाही। त चैनल ला सपोर्ट करा, लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, दुनिया मन ला हे त अइसने करा, है ना। स्टेटस जरूर बनाहा संगवारी हो। त हल्का से 1 मिनट कस हो गए हे। अब एकर ऊपर में करना कुछ नहीं है। हमार करा एदे आलू कटे हे, गंवार सेमी जो है थोड़ा उबले हुए हे। गंवार सेमी चाहा त बिना उबाले भी काट के ऐसे डाल सकत हा, अच्छे से धो लेवा। अउ उबालिहा त का होथे कि ऊपर के जोन गंदगी रहथे ते भाग जथे, बाकी एकर टेस्ट से कोई फर्क नहीं है, है ना। त एमे हमन आलू अउ गंवार सेमी डाल देथन ऐसे प्रकार के, है ना। आलू अउ गंवार सेमी डाल देहन, ठीक है। अब एला जो है ढक देबो, ऐसे फैला के ढक देवा, ठीक है। वैसे तो एक बार उबल चुके हैं, तो ज्यादा हमला पकाना भी नहीं है एला, है ना। अब एला ढक दिया जाए, ऐसे ढक देथन। थोड़ा देर वेट किया जाए, मात्र 2 मिनट वेट करना है। ओकर बाद में नमक और हल्दी वाला प्रोसेस चलाबो। तो संगवारी हो, 2 मिनट हो गए ना, एला ढक्कन ला थोड़ा खोल के देखथन का हाल है हमर सब्जी के। आह, हल्का गंवार सेमी खुशबू आत है। अब एमे डाल देबो हमन नमक, है ना। का डाल देना है? नमक डाल देना है। यदि एकर खुशबू ल सेंड करत बनतिस ना, शेयर करत, आप मन करा जरूर शेयर करत हूँ मैं। बाकी आप मन अपन अपन फीलिंग ले समझा कि कैसे टेस्ट आत है, कैसे इसको सुगंध आत है कर, है ना। मैं नमक डाल देन। ये रे, नमक डला गे कर। नमक जो है आप मन अपन हिसाब से डाले करिहा। काहे बहुत झन का करथे कि आलू और फल्ली ले जब उबालथे, वो टाइम में भी नमक डाल देथे, है ना। तो वो हिसाब से आप मन नमक डाले करा, काबर के एमे अभी बहुत ध्यान देना पड़थे। नमक ज्यादा हो गिस एक बार तो नमक ला दोबारा निकाल नहीं सका। सब्जी में नमक ज्यादा हो गिस तो दोबारा निकालना बहुत दिक्कत है, है ना। अब वैसे आज तक मशीन नहीं बने है, ऐसे आज तक रेसिपी नहीं बने है कि एक बार सब्जी में जो है नमक लग गिस तो लग गिस, तीर कमान से छूट गया तो छूट गया, है कि नहीं। मतलब सब्जी में नमक डाले के सेटअप और गर्लफ्रेंड से होए के बाद ब्रेकअप, कभू एकर वापसी नहीं करना चाहिए दोस्त, है नहीं। एक्सपीरियंस बतात हूँ, आप मन ला ध्यान रखिए। ऐसा का मजेदार दिखत है, आप मन देखत है, दिखत कैसे सब्जी, ये बात पर डिपेंड करथे आपके बनाए के तरीका। सब्जी जोन प्रकार से दिखे ना, वैसने प्रकार के लगथे भी। दिखत कैसे है, देखा एकदम फाइव स्टार होटल में जैसे बनथे पकथे ना, वैसने दिखत है। टेस्ट भी एकर कम नहीं है, बतात हूँ आप मन ला मैं। एला गलती से भी एला रस्सा वाला बनाए के कोशिश मत करिहा, कोशिश भी का सोचिहा भी मत। एकर बारे में आप ला हाइपोथेसिस भी नहीं देना है, परिकल्पना भी नहीं करना है, है कि नहीं? कि एमे जो है दिमाग लगावा मत रस्सा वाला बनाए के। हाँ, यदि खाली आपकर आलू और टमाटर है, तो ओकर संग में आप मन जो है रस्सा बना सकत है, माड़ी भर के झोर कर सकत है, है कि नहीं? अब एला का करथन हमन संगवारी हो, फिर से ढाक देथन ऐसे। अभी में पानी बिल्कुल नहीं डालना है, थोड़ा 2 मिनट वेट करथन। 2 मिनट वेट करे के बाद जो है फिर से देखथन का हाल है सब्जी के। तो देखथन संगवारी का हाल है सब्जी के, ढक्कन निकाल दिया जाए। ऐसा ढक्कन निकल गे। तो स्टार्ट हो गे हे, हल्का नीचे चिपकना, देख सकत हा आप मन, हल्का, एकदम से हल्का, एकदम हल्का, है ना। अब एमे आप मन पानी डाले के कोशिश मत करिए। हाँ, लगत हे एकदमे कुछ ज्यादा चिपकत हे, तो हल्का जैसे छारा नहीं छींचथे, सुत बिहान 4 बजे उठ के मई लोग मन, है ना, हमर घर के माता बहिनी मन, वैसने आप मन एमे काम कर सकत हा, हल्का छारा जैसे छींच देवा। अरे गुपचुप खाया जाता ना, पर कढ़ाई में जो पानी छींचथे नहीं चाट वाला, ऐसने प्रकार के हल्का छिड़क देहा। ऐसा। अब हमन डाल देन हल्का सा पानी, हल्का सा वाटर, बाकी जो चिपकत हे, ते और ना चिपके, है ना। आह, गजब, एकदम लोआ बतर सब्जी हे। का बतर सब्जी हे? एकदम लोआ बतर सब्जी हे। और सबसे इम्पोर्टेंट और अहम बात एमे आप मन ला ध्यान रखना है आंच के, गैस के आंच सबसे कम होना चाहिए, है ना। ऐसा देख सकत हा आप मन, गैस के आंच कितना रखे ना, है ना। तो गैस के आंच ला आप मन ध्यान देहा, और हल्का सा 1 मिनट, ज्यादा नहीं, 1 मिनट के ही मात्रा, 1 मिनट और आप मन वेट करा। ओकर बाद जो है आप मन फिर से चला के जो है अपन घर के प्रमुख सदस्य मन ला सब्जी के वितरण कर सकत हा, है ना। ऐसे 1 मिनट वेट करथन संगवारी हो। तो संगवारी हो, ढक्कन निकाल दे हन, 1 मिनट हो गे, देख सकत हा आप मन सब्जी के का हाल है, बहुत जबरदस्त हाल है, बहुत बढ़िया है, अच्छा है और एकदम खाए बर रेडी है। देखा आप मन ला एमे का का मटेरियल लगिस, करना कुछ नहीं है, आप मन ला ना तो जीरा के जरूरत है, ना सरसों की जरूरत है, ना बाकी एक्स्ट्रा अदर मटेरियल कुछ भी नहीं लेना है। सिर्फ सरसों, सॉरी, सिर्फ हम लोग का लेना है हल्दी और नमक। ये दोनों के आप करा होना बहुत जरूरी है। और हल्दी भी खाना बहुत अच्छा माने जाता है सेहत के लिए, ब्लड जो है प्योर करके रखथे बर। तो हल्दी आप मन जरूर खावा सब्जी में, ठीक है, भले बाकी चीज खावा चाहे मत खावा, लेकिन हल्दी सब्जी के प्रमुख पार्ट है, एला आप मन बहुत ध्यान रखिया, ठीक। अब हमर ये सब्जी पक गे, अब हमन खा के देखबो। अब आप मन ला कैसे लागे जरूर बताबो संगवारी हो अगले वीडियो में। अब आप मन भी जरूर बताहा, आप मन ऐसे रेसिपी से सब्जी बना के घर में और देखिया, कमेंट करके बताहा सब्जी कैसे लागिस, कैसे होइस। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ध्यान रखिए संगवारी हो, जाड़ बाढ़ गे, कंबल ढाक के सुतिया।